श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णकर्णामृतं प्रथमाश्वासः। चिन्तामणिर्जयति सोमगिरिर्गुरुर्मे, शिक्षा गुरुश्च भगवान् शिखिपिञ्छमौलिः। यत्पादकल्पतरुपल्लवशेखरेषु, लीला स्वयंवररसं लभते जयश्रीः। अस्ति स्वस्तरुणीकराग्रविलसत्कल्पप्रसूनाप्लुतं, वस्तु प्रस्तुतवेणुनादलहरी निर्वाणनिर्व्याकुलम्। स्रस्तस्रस्तनिरुद्धनी विविलसत् गोपीसहस्रावृतम्। हस्तन्यस्तनतापवर्गमखिलो दारं किशोराकृति, चातुर्यैकनिधानसीमचपला पाङ्गच्छटा मन्थरम्। लावण्यामृतवीचिलालितदृशं लक्ष्मीकटाक्षादृतम्। कालिन्दीपुलिनाङ्गणप्रणयिनं कामावताराङ्कुरम्। बालं नीलममीवयं मधुरिम स्वराज्यमाराध्नुमः। बर्होत्तंसविलासि कुन्तलभरं माधुर्यमज्ञाननम्। प्रोन्मीलन्नवयौवनं प्रविलसत् वेणुप्रणादामृतम्। आपीनस्तनकुट्मलाभिरभितो गोपीभिराराधितम्। ज्योतिश्चेतसि नश्च कास्ति जगताम् एकाभिरामाद्भुतम्। मधुरतरस्मितामृतविमुग्धमुखाम्बुरूहं मदशिखिपिञ्छलाञ्छितमनोज्ञकचप्रचयम्। विषयविषामिषग्रसन् गृह्णुनि चेतसि मे, विपुलविलोचनं किमपि धाम चकास्ति चिरम्। मुकुलायमाननयनाम्बुजं विभोर्मुरलीनिनादमकरन्दनिर्भरम्। मुकुरायमाणमृदुगण्डमण्डलं मुखपङ्कजं मनसि मे विजृम्भताम्। कमनीयकिशोरमुग्धमूर्तेः कलवेणुक्वणितादृताननेन्दोः, मम वाचि विजृम्भतां मुरारेर्मधुरिम्णः कणिकापि कापि कापि। मदशिखण्डिशिखण्डविभूषणं मदन्मन्थरमुग्धमुखाम्बुजं, ब्रजवधूनयनाञ्चलवञ्चितं विजयतां मम वाङ्मयजीवितम्। पल्लवारुणपाणिपङ्कजसङ्गिवेणुरवाकुलं, पुल्लपाटलपाटलीपरिवादिपादसरोरुहम्। उल्लसन्मधुराधरद्युतिमञ्जरीसरसाननम्, वल्लवीकुचकुम्भकुङ्कुमपङ्किलं प्रभुमाश्रये। अपाङ्गरेखाभिरभङ्गगुराभिरनङ्गरेखारसरञ्जिताभिः, अनुक्षणं वल्लभसुन्दरीभिरभ्यर्च्यमानं विभुमाश्रयामः। हृदये मम हृद्यविभ्रमाणां, हृदयं हर्षविशाललोलनेत्रं। तरुणं व्रजबालसुन्दरीणां, तरलं किञ्चन धाम सन्निधत्ताम्। निखिलभुवनलक्ष्मी नित्यलीलास्पदाभ्यां, कमलविपिनवीथीगर्वसर्वङ्कषाभ्यां। प्रणमदभयदानप्रौढिगाढोद्धताभ्यां, किमपि वहतु चेतः कृष्णपादाम्बुजाभ्यां। प्रणयपरिणताभ्यां प्राभवालम्बनाभ्यां, प्रतिपदललिताभ्यां प्रत्यहं नूतनाभ्यां। पतिमुहुरधिकाभ्यां प्रश्नुवल्लोचनाभ्यां, प्रभवतु हृदये नः प्राणनाथः किशोरः। माधुर्यवारिधिमदान्धतरङ्गभङ्गी, शृङ्गारसङ्कलितशीतकिशोरवेशम्। आमन्दहासललिताननचन्द्रबिम्बम्, आमन्दसम्प्लवमनुप्लवतां मनो मे। अव्याजमञ्जुलमुखाम्बुजमुग्धभावैर्
आस्वाद्यमान निजवेणुविनोदनादम् आक्रीडतामरुणपादसरोरुहाभ्याम् आर्द्रे मदीयहृदये भुवनार्द्रमोजः मणिनूपुरवाचालं वन्दे तच्चरणं विभोः ललितानि यदीयानि लक्ष्माणि ब्रजवीथिषु मम चेतसि स्फुरतु वल्लवी विभोर्मणिनूपुरप्रणयिमञ्जुसिञ्जितम् कमलावनेचरकलिन्दकन्यका कलहंसकण्ठकलकूजितादृतम् तरुणारुणकरुणामय विपुलायतनयनम् कमलाकुचकलशीभर विपुलीकृतहृदयम् मुरलीरवतरलीकृतमुनिमानसनलिनम् मम खेलति मदचेतसि मधुराधरममृतम् आमुग्धमर्धनयनाम्बुजचुम्ब्यमान हर्षाकुलव्रजवधूमधुराननेन्दोः आरब्धवेणुरवमादिकिशोरमूर्तेर् आविर्भवन्ति मम चेतसि केऽपि भावाः कलक्वणितकङ्कणं करनिरुद्धपीताम्बरं क्रमप्रसृतकुन्तलं कलितबर्हभूषं विभो पुनः प्रसृतिचापलं प्रणयिनीभुजायन्त्रितं मम स्फुरतु मानसे मदन केलिशय्योत्थितं स्तोकस्तोकनिरुद्धमानमृदुल प्रस्यन्दिमन्दस्मितं प्रेमोद्भेदनिरर्गलप्रसृमर् प्रव्यक्तरोमोद्गमम् श्रोत्रीश्रोत्रमनोहर ब्रजवधू लीलामिथो जल्पितं मिथ्यास्वापमुपास्महे भगवतः क्रीडानिमीलदृशः विचित्रपत्राङ्कुरशालिवालास्तनान्तरं मौनिमनोन्तरं वा अपास्य वृन्दावनपादपास्यम् उपास्यमन्यन्न विलोकयामः सार्धं समृद्धैरमृतायमानैर् आद्मायमानैर्मुरलीनिनादैः मूर्धाभिषिक्तं मधुराकृतीनां बालं कदा नाम विलोकयिष्ये शिशिरीकुरुते कदा नुनः शिखिपिञ्छाभरणशिशुर्दृशोः युगलं विगलन् मधुद्रव स्मितमुद्रा मृदुना मुखेन्दुना कारुण्यकर्पूरकटाक्षनिरीक्षणेन तारुण्यसंवलितशैशववैभवेन आपुष्णता भुवनमद्भुतविभ्रमेण श्रीकृष्णचन्द्रशिशिरीकुरुलोचनं मे कदा वा कालिन्दी कुवलयदलश्यामलतराः कटाक्षा लक्ष्यन्ते किमपि करुणावीचिनिचिताः कदा वा कन्दर्प प्रतिभटजटा चन्द्रशिशिराः किमप्यन्तस्तोषं ददति मुरलिकेलिनेन दाः अधीरमालोकितमार्द्रजल्पितं गतं च गम्भीरविलासमन्थरम् अमन्दमालिङ्गितमाकुलोन्मद स्मितं च ते नाथ वन्दन्ति गोपिकाः अस्तोकस्मितभरमायतायताक्षं निःशेषस्तनमृदितं व्रजाङ्गनाभिः निःसीमस्तवकितनीलकान्तिधारं दृश्यासं त्रिभुवनसुन्दरं महस्ते मयि प्रसादं मधुरैः कटाक्षैर्वंशीनिनादानुचरैर्विधेहि त्वयि प्रसन्ने किमिहापरैर्नस्त्वय्यप्रसन्ने किमिहापरैर्नः निबद्धमुग्धाञ्जलिरेशयाचे निरन्ध्रदैन्योन्नतमुक्तकण्ठं दयाम्बुधे देव भवत्कटाक्ष दाक्षिण्यलेशेन सकृन्निसिञ्च पिञ्छावतंसरचनोचितकेशपाशे पीनस्तनीनयनपङ्कजपूजनीये चन्द्रारविन्दविजयोद्यतवक्त्रबिम्बे
चापल्यमेति नयनं तव शैशवेनः त्वच्छैशवं त्रिभुवनाद्भुतमित्यवैमि यच्चापलं च मम वागविवादगम्यं तत्किं करोमि विरणन् मुरलीविलास मुग्धं मुखाम्बुजमुदीक्षितुमीक्षणाभ्यां पर्याचितामृतरसानि पदार्थभङ्गी फल्गूनि वल्गितविशालविलोचनानि बाल्याधिकानि मदवल्लभभावितानि भावे लुठन्ति सदृशां तव जल्पितानि पुनः प्रसन्नेन मुखेन्दुतेजसा पुरोवतीर्णस्य कृपामहाम्बुधेः तदेव लीला मुरलीरवामृतं समाधिविघ्नाय कदा नु मे भवेत् भावेन मुग्धचपलेन विलोकनेन मन्मानसे किमपि चापलमुद्वहन्तम् लोलेन लोचनरसायनमीक्षणेन लीलाकिशोरमुपगूहितुमुत्सुकोऽस्मि अधीरबिम्बाधरविभ्रमेण हर्षाद्रवेणुस्वरसम्पदा च अनेन केनापि मनोहरेण हा हन्त मनोधिनोति यावन्न मे निखिलमर्म दृढाभिघात निस्सन्धिबन्धनमुदेत्य सपोपतापः तावद्विभो भवतु तावकवक्त्रचन्द्र चन्द्रातपद्विगुणिता मम चित्तधारा यावन्न मे नरदशा दशमीदृशोऽपि रन्ध्रादुदेति तिमिरीकृतसर्वभावा लावण्यकेलिभवनं तव तावदेतु लक्ष्म्याः समुत्क्वणितवेणुमुखेन्दुबिम्बम् आलोललोचनविलोकितकेलिधारा नीराजिताग्रसरणेः करुणाम्बुराशेः आर्द्राणि वेणुनिनदहि प्रतिनादपूरैः अकर्णयामि मणिनूपुरसिञ्जितानि हे देव हे दयित हे जगदेकबन्धो हे कृष्ण हे चपल हे करुणैकसिन्धो हे नाथ हे रमण हे नयनाभिराम हा हा कदा नु भवितासि पदं दृशोर्मे अमून्यधन्यानि दिनान्तराणि हरे त्वदालोकनमन्तरेण अनाथबन्धो करुणैकसिन्धो हा हन्त कथं नयामि किमिव शृणुमः कस्य ब्रूमः कथं कृतमाशया कथयत कथं धन्या मन्यामहे हृदयेशयं मधुरमधुरस्मेराकारे मनोनयनोत्सवे कृपणा कृष्णे तृष्णाचिरं वतलम्बते आभ्यां विलोचनाभ्याम् अम्बुजदलललितलोचनं बालं द्वाभ्यामपि परिरब्धुं दूरे मम हन्तदैव सामाग्री अश्रान्तस्मितमरुणारुणाधरोष्ठं हर्षार्द्रद्विगुणमनोज्ञवेणुगीतं बिभ्राम्यदविपुलविलोचनार्धमुग्धं वीक्षिष्ये तव वदनाम्बुजं कदा नु लीलायताभ्यां रसशीतलाभ्यां नीलारुणाभ्यां नयनाम्बुजाभ्याम् आलोकयेदद्भुतविभ्रमाभ्यां बालः कदा कारुणिकः किशोरः बहुलचिकुरभारं बद्धपिञ्छावतंसं चपलचपलनेत्रं चारुबिम्बाधरोष्ठं मधुरमृदुलहासं मन्थरोदारलीलं मृगयति नयनं मे मुग्धवेशं मुरारेः बहुजलदच्छायाचोरे विलासभरालसं मदशिखिशिखालीलोत्तंसं मनोज्ञमुखाम्बुजं कमपि कमलापाङ्गोदग्र प्रपन्नजगज्जितं मधुरिमपरिपाकोद्रेकं वयं मृगयामहे परामृश्यं दूरे परिषदि मुनीनां व्रजवधू
दृशां दृश्यं सस्वत्रिभुवनमनोहारिवपुषम् अनामृश्यं वाचा मनिदमुदयानामपि कदा दरीदृश्ये देवं दरदलितनीलोत्पलनिभं लीलाननाम्बुजमधीरमुदीक्ष्यमाणं नर्माणि वेणुविवरेषु निवेशयन्तं डोलायमाननयनं नयनाभिरामं देवं कदानुदयितं व्यतिलोकयिष्ये लग्नं मुहुर्मनसि लम्पटसम्प्रदायि लेखाविलेखनरसज्ञमनोज्ञवेशं लज्जन्मृदुस्मितमधुस्नपिताधरांशुर् आकेन्दुलालितमुखेन्दुमुकुन्दबाल्यम् अहिमकरकरनिकरमृदुमृदितलक्ष्मी सरसतरसरसिरुः सदृशदृशी देवे व्रजयुवतिरतिकलह विजयी निजलीला मदमुदितवदन शशिमधुरिमणिलीये करकमलदलदलित ललिततरवंशी कलनिनदगलदमृतघनसरसि देवे सहजरसभरभरित दरहसितवीथि सततवहदधरमणि मधुरिमणिलीये कुसुमशरशरसमरकुपितमदगोपी कुचकलसघोषृणरसलसदुरसि देवे मदलुलितमृदुहसितमुसितशशिशोभा मुहुरधिकमुखकमलमधुरिमणिलीये आनम्रामसितभ्रुवोरुपचितां क्षीणवक्ष्माङ्कुरेर्बालोर्लामनुरागिणोर्नयनयोर् आर्द्रामृदौ जल्पिते आतां रामधरामृते मदकलाम् अम्लानवंशीरवेस् वाशास्ते मम लोचनं व्रजशिशोर्मूर्तिं जगन्मोहिनीं तत्कैशोरं तच्च वक्त्रारविन्दं तत्कारुण्यं ते च लीलाकटाक्षाः तत्सौन्दर्यं सा च मन्दस्मितश्रीः सत्यं सत्यं दुर्लभं दैवतेषु। प्रेम से बोलिए भक्त और भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम।